क्रिश्चियन में आ जाए तो हमरे कभी सुख शांति नहीं मिलत रहे, कभी नहीं मिलत रहे। फिर हमरे के बहुत तकलीफ में रही। फिर हम गई हिसिया हमर दादी लगे, इके कहली कि दादी हमरे के कभी सुख शांति नहीं मिलेला, तो कहीं हमरे के ले गए ऐसा बोली। तो ई दादी हमके पुष्पा माई के घर हमके ले गया, पुष्पा माई के घर लेके आला हमके। फिर हमरे हिया एक दो सप्ताह ली, बहुत सुख शांति मिलक हमरे के, बहुत मिलक सुख शांति। फिर उनके बाद हमरे माँ से बात कर ली कि हमरे तो ये बटे नहीं रहब कह के कहिला, तो हमरे सरना बटे घुरब कहिला बोल के बोलली दादी के। ती दादी बाबा से बात करला। ये बाबा के हम मोबाइल में देखत रही तो हमर दिल में लगत रहे कि हम ई बाबा मन से हम काम मिला। ये बाबा मन हमर घर आला है और हमरे के घर वापसी करला 29 जून के, 30 जून के हमर घर में शोक खड़ा होला। हमर गांव का पुजार कहा थे कि अच्छा से मन कर पति पाप खत्म नहीं हो है, सिर्फ शैतान ही मन के घर में खड़ा हो है बोल के शोक खड़ा है, शोक उठा दिला। सोनी हमर बहन आगे आता थोड़ा सा जा रहे, भाटा जा रहे बिना देखले तकले हमरे के रिश्ता पक्का हो गेला। हमर गांव वाला आदमी मन बोलत है कि ई मन लुका चुरा के क्रिश्चियन रहा, लुका चुरा के शादी करत है कि पूरा गांव वाला बहका दे रहा है और गांव की शादी के रिश्ता के तोड़ दे रहा है। मगर पापा के हम दिन रात कहली और नानी हमर ले दुआ के तरफ पुष्पा में दुआ कर दिला कि अच्छा से शादी ब्याह होता बोल के, और अच्छा शादी ब्याह, हाथ में एक रुपया नहीं रहे, एक आना नहीं रहे। हम दुकान में गेली, बाबा हमार घर में शादी है, हमार घर में शादी हम कैसे कर कार कैसे उठा कहली। वो दुकान वाला कहली, दुकान वाला हमने 40,000 का रुपया दिलक, एक रुपया नहीं दिलक हमसे। फिर एक तक भी थोड़ा बहुत रेखा तक भी नहीं टोके कि मैया हमके पैसा दे। कल परसों जाके दिल्ली पैसा तो कहा तो कि रेणुका तुके हम विश्वास नहीं कर कि तो लड़ के देबे हमके, मगर लड़ के देले खलक। तो ये कौन सा दुआ है? माय हमके दुआ करलक तब हमके कोई नहीं टुकला। मुर्गा दुकान में 7,000 बज रहे, उनके कभी नहीं टुकला। बाजा वाला के इतना तक हम नहीं दी, वो भी हमने कभी नहीं टुके। ये माय का वरदान के माय हमके दुआ करलक, सब कर ले हमर घर में सबके ले दुआ करलक, तो हमरा के कोई टाक टोक नहीं करला। माय जाएला भाटा, माय ईटा से पूरा घोड़ के पूरा लग जाए रहे, बेहोश हो जा रहे। बाबा के फोन करली, बाबा हमर माय लग जा है तो हमके कहाँ बताओ, हमरे घर में माय बाहर है। बाबा दुआ कर दिलक, 2 दिन में माय ऐसे लगला कैले बेटा बह गेला। इनका है कि माय के वरदान निकले। इतना बोल के दादी एक बात बोली, इतने बोल के सुन के याद रहा। मैं तो बहुते दिन से करत रहूँ, लेकिन हमारे गांव में एकदम सौ बीघे में दूध प्रार्थना सभा होला। थोड़े देर हो गए, 10 15 साल हो गए, बीसो हो रहे नहीं जाना। फिर और थोड़े देर हो गए, हमें कहाँ जाऊँ कहीं कुछ ना जाने नंबर बजा और विक्रमगंज लगा फोन करलक और बतालक करलक तब मन से करवा दिलो। और सुख शांति तो सभे रोज हमसे मिलते रहे, लेकिन हमारे गांव का तब नहीं काट के मानी लगी हर के ठो बात के खूब करेला और छुटेला तो भगत घर जाए जाए परेशान हो गए, खाली लेके घर जो काट लगेला मुझको एक जा सरना ना से लड़ दे कहत ना कि किसान हो जा रहे है तो माय बाप ही मन के बिचराई मन के बोली। भौजी भौजी थोड़ा सा आगे आता बुधनी। ये भौजी हमर भौजी लगे, इकर भाई बाठा जा रहे, बाठा जा रहे ना बजे पेट बाठा भूत है रे का